ना दुबई गईला के काम बा ना पेरिस गईला के काम बा। अपने के शहर सिवान के गांधी मैदान में आई है, सब जगह के थीम देख के मुस्कुराइला के काम बा। हम जी आज ऐसे पहुंचल बानी सिवान के पूरा क्रिएटर्स लोग के आज मीटअप भइल बेसुमार बा। एक साथ इतना लोग के गोटा करके डांडिया करावल खेल बात थोड़ी बा। नमस्ते प्रणाम। आज हम फटाफट तैयार वार होके अपना फरारी पर सवार होकर पहुंच गई सिवान गांधी मैदान मीटअप में। दीपू भाई टिकट बांटो तारन, टिकट काउंटर इनके हाथ में बा। तबे मिस्टर शिवम भाई पहुंच गइल। इनकर बैगन भइल बड़ी प्रचार बा। हमू तो अंदर घुसिए गइल बानी। एजी से भौकाल मचावल हमार काम बा। रील पॉइंट इतना बढ़िया से सजा के बनावल बे पर ओवा सबके का विचार बा। तबे हमार बड़का भैया भेटा गइल लो, इनका लो से मिलल जरूरी हमार बा। ये हो रहल बा डांडिया जेके देखे पहुंचल लोग आज बा। चंदन भाई तो सेल्फी लेवे में हैरान बड़न। अमितेश भाई से मिलल जरूरी हमार बा। तबे मीडिया वाला भाई बारी बारी से सबके इंटरव्यू लेवे लगलन, पूछे लगलन सफलता के पीछे के राज का बा। सफलता पूर्वक तो सब बीतिए गइल। अब घरे जाएला हमार फरारी तैयार बा। कैसे इसे घर